जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 11 तारीख, 7वो महिना, 2024 साल। श्यामा नायक, रंगूबाई राठोड, उनूर नवो घर वास्तु शांती पूजा निमित्त भजन कार्यक्रम, गंगाराम तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि लच्चीराम महाराज चौहान, गंगाराम तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। राम। तारे बिना हले नी झाडेरो पान। अकल कोटी ब्रह्मांड नायका। तारे बिना हवा आणि पाणी चालेनी। चालेनी, चालेनी। तारे बिना साधू संत हलेनी। हलेनी। तारे बिना काहीच वेनी, काहीच। कारण राम नाम साधू संतेर उच्चिष्ट बोली छ। आणि राम नामेर माई मनक्या तरन तरन। दोन तरे रवी आतो। मनक्या जन्मेर माई जर आये। तो काहीतरी, काहीतरी। हमारो अतेरो रहिवासी। काशीराम राठोड। ओर सामती 21 रुपया दच। जगद्गुरु सेवाभाया ओन हजार हाते दिया और करते कामे बरकत, बरकत। कारण राम नामेर अशी शक्ती छ। आणि साधू आणि संत राम नामे बिना आणि रामे बिना काय आधारच। नामेती, नामेतीज। आणि करले असो काम, हा, आणि भजले असो राम। हा। आणि मनख्या जर तरणो, तो मनख्यान विचार चावच। हा। आणि मनख्यान एक मार्ग चावच। चाव, चाव। जना मनख्या तरण जाव, तरण जाव। अतेरो रहिवासी, हा, जयपाल राठोड, हा, ओर सामती 101 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। हा। जगद्गुरु सेवाभाया हजारे देते। हा। आणि हमारो रंगलाल राठोड। हा। नाम काय है? भीमराव महाराज वासरकर, हा, ओर सामती 51 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। हा। जगद्गुरु सेवाभाया हजारे देते, हजारा देते। कारण मनख्या केती तरच। हा। आणि मनख्यान गरज कसेर गरज? आणि साधू संतेर संगती, राम नामेर सांगडी। हा। जर मनख्या भांदे आणि मनख्या जर आज सतबुद्धी जर लिदे, तो संत संगेर माई मनख्या जर रे तरण, तरण जाव। कोण तरे रोविया तो। जगद्गुरु संत सेवाभाया। आदिशक्ती ज्वालामुखी अष्टभुजी जगदंबा याडी। अन कसो अवतार दिनी, अन कस राम नामेरो शब्द लिदो करताणीन। हा। जगद्गुरु संत सेवाभाया। हा। बंजारा समाजेर माई, बंजारा कुळदेवता। हा। अन अस राम नामेरो शब्द मेलगो, राम नामेरो विचार करगो करताणीन। हा। आज वस सांगडी भांदगो, सांगडीज। कारण आपण गोर समाजेन, हा, आपण बंजारा समाजेन, हा, आणि बंजारा समाज जर अंधारेर माई र, हा, आणि वंदूर माई वजाळे मलाताणी सेवाभाया, हा, आणि एक विचार मांडगो विचार। तर साधू संत, साधू संत। ए, कळी कोनी वात भिया, कळी कोनी वात। आणि दाडो निकळच डुबे सारू। हा। आणि डुबच निकळे सारू निकळेच। असे प्रकार श्री संत सेवाभाया। हा। बंजारा समाजेर माई आन चलो गो। हा। कोना कोपरार माई, तांडे तांडेर माई गुडी आणि मंदिर करगो। हा। पण आपणो समाज सदरो कोनी। सदरेच। हे कळी कोनी वात भिया, कळी कोनी वात। जगद्गुरु संत सेवाभाया। हा। जवा कचरेर माई जसो हिरा गमा जावच। हा। अन लारती आपण धुंडा धुंडा। तसेच प्रकार कलियुगेर माई, हा। श्री संत सेवाभाया बंजारा कुळेर माई। हा। स्वर्गवासी चलो गो। लारती आपण कसो हिरा धुंडाचा। हा। तसे प्रकार लारती विचार विचार। वात कळी कोनी वात। साधू संत, साधू संत। हे मरु सेवालाल महाराज की, तपसरी रामराव महाराज की। एवढी आता बेस।